रत्नैकल्पितमासनं हिमजलै स्नानं च दिव्याम्बरम् नानारत्नविभूषितं मृगमदामोदाङ्कितं चन्दनम् जाजी चम्पक बिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देव दयानिधे पशुपते हृत्कल्पितं गृह्यताम्। छत्रं चामरयोज्यगं व्यजनकं चादर्शकं निर्मलम् वीणाभेरिमृदङ्गकाहळकलागीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिः स्तुतिर्बहुविध एतत् समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजा गृहाणां प्रभो दिगम्बरोपशोभितं वनभ्रमणविहारितं विडम्बताण्डवं नटम् धूम्रयुक्तलोचनं सधूम्रदिव्यभूषितं महाप्रतिष्ठउर्वितं एकाम्बरेश्वरं भजे एकाम्बरेश्वरं भजे। बाणभक्तवत्सलं कृपाणहस्तवन्दितं करेण येन धारिणं पुराणपौरुषं चयम् स्थाणुरूपरञ्जितं प्रयाणमग्निशोभितं धुरीणलोकधारिणां यशोणईश्वरं भजे यशोणईश्वरं भजे। निस्तुलप्रशस्तसुप्रशस्तनन्दिवाहनं परस्थलं धनञ्जयं भजस्थलं पणाधरम् हस्तमाल्यलङ्कृतं करस्थलं निरुस्तुतं मुनिस्तुतप्रबोधकाळहस्तीश्वरं भजे काळहस्तीश्वरं भजे। ध्यायते मुनिद्गणं सहायते सुरावलिं अहायते चतुर्ययं हराजते महाखिलम् लीयते चराचरं प्रभायते महाखिलं प्रीयते पिशाचतं चिदम्बरेश्वरं भजे चिदम्बरेश्वरं भजे। नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय
नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय मंदाकिनी सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मंदार मुख्य बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय।